अउ थोड़कन तो तिल लिप देन जी। हाँ, हाँ, ये तो लिपत हूँ, लिपत हूँ, लिपत हूँ, लिपत हूँ। हाँ। हाँ, लिपत हूँ, हो जाता है। त तैं, हाँ, हाँ? ए तीरा। हट, अइसने झूठ मारथस तैं मोर तीरा। मोर प्यारा पति। हाँ। एक खुद दे दिस का जी? बाई है इसका। खड़ा हो ना तू। आदत बना, फेर के खाए ओ, ते चुपचाप रह भाई, सोच भाई खाइल दे कि दे, मतलब खाइल दे, मैं निकाल के नहीं खाऊं। ला, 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 ला। ए, मोनी, पानी ला ते एक गिलास वो। ए ले जी। बैठ ना, राय, राय कमाई जी बुता है तोरो। का करव त जी? कहाँ जात हस चुइसे तैं हो? अरे का बात ल किथस वो, ए साले कोतवाली करे ये घन चक्कर ताय। वो सरपंच के फोन आय रहिसे, ते ग्राम पंचायत भवन में तुरंत आ कहिके। अब का करबे ददा, काबर बुलाथे, जाए के ल परही। त ए दे ड्रेस व्रेस ल पहिन के रेडी हो, अब काबर बुलाथे, जात हो सरपंच डहन। ते काबर घुस घुस ढंग के देखथस वो? का बताऊं जी, एतेक बड़का घर हवय। हाँ। एला तो त जानते हवच कि धान मन तको लुआए के लायक हो गे हवय। हैं? अउ फेर दिवाली तिहार आवत हवय। हाँ, हाँ। त मैं हा खेत डहर जाऊं धान ला लुआए बर कि घर के बुता ला करंव, तेन मोर समझ म नइ आथे। त तोला किथंव जी, एकाध झन बनिहार उनिहार लगा देते, खाली होही गाँव म त खेत ल लू डरतिन ओमन, हाँ, मैं घर के काम ल कर लेतेंव। सही बात ल बोलत हस वो, अतिक जाड़ घर कुरिया हो जथे, घर में कोनो समलैया नइ हे। आज दिवारी तिहार ए दिन नजदीक आ गे हे, ते माटी काटी गोटी लाके छापबे मुंदबे, ते काय करबे, ते खाना बनाबे, ते घर बुता ल करबे, ते मांजबे धोबे, तहूँ परेशान पड़ जथस। त अइसे करत हूँ, मैं जात हूँ बस्ती डाहन तो जाबेच करहूँ, अउ वो रोज के काम हे, अउ बने असन कोई दू चार झन बनिहार मिल जाही ना, त खेत ला अइसे सबे कोई जानत हे, हाँ। खेत लुए बर वो मन धान पान ला लुए ला चल देतिस, अउ घर बुता ल ते कर डरते। हाँ। ले ते जल्दी से रांध गढ़ डर, मैं कन जात हूँ, काबर सरपंच बुलाए ताय। हाँ। हाँ, हाँ। चल, चल। जी, त हाँ, हाँ, बनिहार। हाँ, हाँ। हाँ। जात हूँ, काम बचे तेन ल कर लेथंव। चल ददा, उहू सरपंच ह गांव में हांका पारे बर केहे हे, काबर कि धान पान मन सब लुए के लाए के बेरा हो गे हे। तिहां ले ते गांव वाले मन ह अपन अपन गाय गरुवा संभाल के तक नइ रखे, अउ हांका पार देबे, अपन अपन गाय गरुवा संभाल के रखहू, नइ ते 501 रुपया दंड दे लगही कहिके। चल, बस्ती डहन निकलना चाहिए। गांव वाले सुनो, सुनो, अपन अपन गाय गरुवा ला हिफाजत से संभाल के रखत जाओ हो। काकरो गाय गरुवा मन ह खेत खार के उदियान करही, त 501 रुपया डांड़ दे लगही हो। गांव वाले सुनो, सुनो, अपन अपन गाय गरुवा ला संभाल के रखत जाओ हो। काकरो गाय गरुवा मन ह धान पान के उदियान करही, त 501 रुपया दंड हवे हो। हई, मोर पूरा खेत खार ला चर दे हे गरवा ह, हई, अउ कोतवाल ह साले आज हांका वो नइ पारे हे, हई, खाल्हे पारा त दिन भर होगे साले देखे बर तक नइ आहे ती, हई, ये साले ल खाल्हे पारा डहर दिन भर होगे अभी आज नइ हे, हई, ओला हमर कोतवाल बना हन, साले गाय गरवा ला देखी हांका उका पार दिही अइसे कहिके, हई, ओ साले ह पूरी चक्करबाजी म असन पड़ गे हे साले ह, हई, आज आन दे ओकर मजा ल मैं बतात हंव साले कोतवाल के। हैं? गांव वाले सुनो, सुनो, अपन अपन गाय गरवा ला संभाल के रखत जाऊ हो। आ बेटा, ते मैं तो बतात हूँ मैं। जेकर गाय गरवा पकड़ाही, ओह पंचायत भवन में 501 रुपये, आय? रुक तो। का होगे जी? कैसे जी? मैं का देखत हंव? काय देखत हस जी? मोर पूरा धान ला पूरा गरवा ह चर दे हवय, हैं? ते अइसने हांका पारत हस, हैं? अउ कइसे खाल्हे पारा तरफ हांका पारे नइ आहस? अरे खाल्हे पारा तरफ? हाँ? वो का हे गा, एक दू चक्कर थोड़ा मारे बर मोर जरूरी काम रिहिस ना, ते मैं घाट डहन चल दे रहे हंव, एकर कारण होही रे भैया। अब से का पूरा खेत ला चर दे हे गा? पूरा खेत ला चर दे हे, हैं? अउ ओकर भरपाई कोन दिही बता न तैं, हैं? बता ना। ले भाई, गलती हो गे गा। अब आइंदे से ना, ले तुंहरो खाल्हे पारा डहान जाके मैं हांका वाका ल पार दूहूं। गलती हो गे भैया, माफ करबे जो भी गलती हो गे। ओसन नहीं चलय, हैं? आज शाम कन बैठक होही, हैं? ओकर बैठक म ना मोर खेत चरे तेकर पूरा भरपाई ल दिही, हैं? नहीं, नहीं। कोन दिही? ते देबे, हैं? जैसन भी बात हे भैया, बना ले, नौकरी के नान नान फैमिली परिवार वाले आदमी हों, ले चर दिस ते का हो गे। अब आइंदे से ना तुंहर मोहल्ला डहान जाके हांका ल पार दूहूं, एक घांव माफी दे दे भैया, माफी दे दे भैया। मोला चर दिस त चर दिस, हैं? ककरो अउ नहीं चरना चाहिए। नहीं, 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 बिल्कुल नहीं चरे भाई। हाँ, हाँ। सुन ले रे कोतवाल। हाँ, हाँ, चल, कान लगा के सुन ले रे बने। हाँ, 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 हाँ। ले चल, ठीक हे भैया। खाल्हे पारा डहर हांका पार दे भाई कोतवाल। हाँ, हाँ। हैं? हाँ। आज तो कोतवाल मैं बोल डरे हंव, अब ठीक, अब मैं जात हंव खेत डहर। साले ढोलढोल कोटवार के गरवा ह मोर खेत ल चरे हे। आ ले ले साले कोटवार, तब तोर मजा ल बतात हंव। अरे जय राम गा। जय राम कोटवार। ते कइसे लहरत हस रे भैया? अरे का, दरअसल पी खा डरे हंव गा। अच्छा। सुन ना मोर बात ला। हाँ, हाँ। बात अइसे। हाँ, हाँ। तोर गरवा ह हाँ, हाँ। मोर खेत ला चरे हे। कइसे उल्टा सीधा बात करथस गा? चरे हे। अरे दादा, मैं बरदिहा लगा हन ना गांव में, हाँ। वो चराए बर रोज के लेके, अउ कइसे जान डरे गा ये ढोलढोल के गरवा कहिके? वो का हे, तोर घर में देखे रहे हंव। हाँ। लाल गरवा। हाँ। ओकर मुंह ह सादा हे। अच्छा। भूरी टाइप। हाँ, हाँ। उही गरवा ह मोर खेत में जाके कट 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 चरत रहिस धान ल रात कन। अब का करबे भैया, वो गाय ह थोड़ा उतबिरिसा ढंग के, वो थोड़ा झगरा वगैरह एकदम करथे, मार देथे, हुमेल देथे मोर गाय ह जी। ले अब गलती हो गे भाई, कइसे करबे, अब गांव घर में रहना हे, समझना हे, बूझना हे। अब ले देख काम ल बताबे। सुन ना, सुन ना कोटवार। हाँ भाई, हाँ। एक ठो बात सुने हंव यार। काय बात हे? गांव म तोला एक झन टूरी सेटिंग करे कहिके। साले अपने अपन बर सेटिंग करथस बे, एकाध झन ओकर बहिनी होही त मोरो बर लगा दे रे भाई। सुन ना, ए कोन टूरी रे सेटिंग करे, तेला जानथस रे? जानथंव बे, ओला तो बे मैं बे। कोन टूरी? वाह रे साले, तैं नहीं जानबे कोटवार। नहीं, तभो ले बता ना, बता ना। हाय? बता ना, बता ना। वो जकाड़ो। वो जकाड़ो टूरी सन। सुन ना भाई, ये चीज ला ना गांव भर में काकरो कर मत बताबे। हाँ, तो मैं पीने खाने वाले आदमी, हाँ। 40-50 दे, आधा माधा मार लूँ। लेकिन खबर तक गांव में काकरो कर नहीं जाना चाहिए ना। नहीं जाए, नहीं जाए। ए ले धर रे बेटा, ले ले। ते एक पाव पी लेबे, हाँ, चुपचाप, ठीक। कोई मत बताबे, जकाड़ो टूरी के बारे में। हाँ। ओकर मोर तो पुराना संबंध हे बे, चलत आत हे। शादी के पहली के? हाँ, शादी के पहली के चलत आत हे। हाँ, लेकिन तोर गरवा ल बांध के। हाँ, हाँ, चल, ठीक ठीक हे। गरवा ल बांध दूं, जकाड़ो टूरी के बारे में कोई भनक लगही ना, नौकरी मोर बैठार दिही, मोर घर दुआर बर्बाद हो जाही। ये चीज ला काकरो ले जकाड़ो टूरी के बारे में मत बताबे भाई। सुन ना। ओए। ओकर असली नाम का हे यार? अत रे पगला, असली नाम ला तहूं नइ जानस रे। नहीं जानंव भाई। सकल्ली ताय रे पगला। मैं अब जात हूँ, देरी हो जाही, वो पारा डहन जाके हांका पार के आत हंव। लेकिन बताबे भर मत भाई, कोई बताबे त मोर से बुरा कोई नहीं होही। नहीं बता। नहीं बतास ना, ते पी खा ले, दे देंव ना पैसा। हो गया। तो जब भी जरूरत पड़ही ना, तो बिल्कुल मोर से ते ले ले कर आए। ठीक, ले चल, ठीक, चलत हूँ। जा। हाँ। साले एकर में 50 रुपये पाके, चल रे भैया, डोकरी घर जाके पीना चाहिए, मऊहाटी माल देथे। न लिपाई ह होय हे, न झराई ह घर के। अउ जादा दिन नइ बचे तिहार ला, का करंव, मोर समझ में नइ आत हे। अउ भेजे हंव बनिहार खोजे बर, त का पता खोजे हवय कि नइ खोजे हे त। कहाँ बा कोतवालिन? दे खाना वाना बन गे का, भूख लगे जोर से, दे खाना वाना दे तो। तोला नइ दिखत हे जी, मैं का करत हंव तेन ला? अरे यार। जाके हेर के नइ खा सकत? अरे दादा, हेर के खाए के मोर आज तक के हेर के खाहूं का? हैं? ले काम बुता ल 2 मिनट छोड़ दे, हाथ वाथ ल धो ले, अउ मोला खाए बर दे दे। काम बुता ला छोड़ के मैं तोला खाए बर दंव? अरे दे दे। आज तक ले नइ खाए, त आज खा ले, आदत बना हेर के खाए के। ते चुपचाप रह भाई, सोच भाई खाए ल दे कि देहूं, मतलब खाए ल दे, मैं निकाल के नइ खाऊं, हाथ ल धो के दे। अब ए बता, भात खाए बर तो कहत हस। हाँ। बनिहार खोज के लाए हस? अरे, उहीच ला भुला गे हो। हाँ, मैं तो जानतेच रहेंव कि तैं भुलाबेच कहिके। अब भाई गया खाना उना छोड़, ओती बर खाल्हे पारा कती जा, ओही डहर मिलही बनिहार। मोला बताइस एक झन दीदी ह। अइसे का? हाँ। त मैं जात हूँ, लउठी ल धर के पहिली धान पान मन पुरपुर ले हो गे हे, वो हमर मन के नुकसानी हो जाही, है ना? हाँ। जा तो तियार के आ तो बनिहार मन ला, हैं? हाँ, ले चल, आ जा तो, त खाऊं, जब तक तहूँ लीप पाट डरा। हाँ, हाँ। हाँ, हाँ। जब मैं आई सुहाग वाली रात रे, उसने चुम्मा से तोरे तिरछी नजर हा कटार हो गे वो। कइसे ढोलढोल ह तको नइ दिखत हे। मोर ना 3-4 दिन हो गे ओका देखे नइ हों। मोर अइसे लागत हे कि देख लेतेंव तइसे मोर मन ह हो गे एकदम से सही म। कइसे नइ दिखत हे दादा। आई, ए गा, आ तो, आ तो। काय हो? आ ना भैया। काय बता, बस। एक बात बताओ। हाँ। तैं कोनो ल बताबे मत ता। ये बता। हाँ। मैं दुनिया ल का करके बताहूँ? नहीं, आपसी वाला बात तो हो। का बात है? ए ना, ऐसे कहत रहे। तोर जो भी खर्चा वर्चा लगतिस ना, पिए खाए बर ना, वो मैं तोला दे देतेंव। एक बात तोर से पूछना रहिस, पता है? बक ना, जल्दी बक। ए ना, ढोलढोल ला देखे हस का? ढोलढोल ला? हाँ। ओ साले मोर में तीन घर, चार घर एक दिन में मिलथे। तो सुन ना, ओला बुला लेते हैं ना। हाँ। रात के आतिस तभो ले ठीक है कि दिन मान आतिस तभो ठीक है, लेकिन ओला ना तैं बुला लेतेस ना, मैं देखे नहीं हूँ, मोला देखे के अति मन करत हवे। एक काम कर, रकम लगथे का क्वार्टर पीने वाला आदमी। हाँ, तो चल ना, मैं दे दूँ। अरे धर। कतका हे वो? 50 रुपया। ले ना, बाद में ले लेबे पैसा ला। सुन मोर बात ला, अभी 50 रुपया लेत हूँ। हाँ। ओतका टाइम वो 50 रुपया लूहूँ। चल ना, त ठीक है, मैं दे देहूँ तोला, लेकिन एक बात बतावँ, तैं ह ना, ओका जरूर तैं ह ना, एक बात कहि देबे कि तोला बुलाइस हवय, ऐसे करके। मोर ना दिल ह ना एकदम वो चीज हो गे हवय कि वो देख लेतेंव, तइसे टाइप के मन करत हे। तोर का नाम हे? मोर का नाम हे? हाँ? मोर नाम नहीं जानत हस? अच्छा, जकाड़ू। हाँ, बोलबे ओला, जकाड़ू ह बुलाइस करके। ले त ठीक है, मैं जात हूँ। अंदर के भीतरी में जा। ले जा। ए, मोर काम हो गे, 50 ठन रुपया मिल गे। मऊहाटी माल मार लूँ भी। माँ कसम, वो डोकरी है ना, निजरल माल बनाथे। डोकरी घर जाऊँ, कूद कूद के पिया। ए दाई, ए डोकरी, ओ दाई वो। काय गा? हवस? हवस तो गा। अउ दारू है वो? हाँ। पैसा रखे, पैसा, दारू दे मोले क्वार्टर। केना रे? अरे, पैसा के बात करत हस। तो पैसा के बिना कैसे होई भैया? पैसा देख, पैसा, सुन। हाँ, पैसा। माल निजरल हे कि नहीं, बता। एकदम ओरिजिनल है। एक कनी चीखन दे। ये चीख के तो भागबे थोरे। नहीं, नहीं, नहीं भागव भाई, नहीं भागव। हाँ, ले चल। हाँ। साले बहुत अकन दे दिस रे। कटगा ते पिए है तो मोरे ऊपर छुरा देगा। पानी तो देखत नहीं है तुम्हारा। बाप रे भाई, हो गे दाई। हो गे, हो गे। सुन ना। करबे। सुन ना दाई, हाँ। माँ कसम माल निजरल है। हाँ। एक गिलास दे, लेकिन कतका की? ये हाँ? 50 रुपया पड़ही। दाई, हाँ? मैं तो जानथस, दू गिलास के पीने वाला आदमी, हाँ। दू गिलास ल 50 रुपया में लगा लेन वो। दू गिलास नहीं हो भैया, 50-50, 100 रुपया ए, तो तिहार चलत हे, दिवाली तिहार चलत हे। दिवाली तिहार तो उही तिहार के मौका में ओकर ये रहिथे, सीजन रहिथे, ज्यादा मिले के। ए ले धर, हाँ। चल डारो, डार। अब फेर चखना दे भाई, मैं नहीं जानव, दार वार। चखना मखना हम भी नहीं लाने तक। ये ले। चखना नहीं लाने हे? ये से नहीं लाने हे, लाना गा। एक कनिक लाना दाई। माँ कसम, दाई के बनाए दारू ल पीबे, करेजा ठंडा हो जाथे रे। साले रग रग आ जा, जल्दी ना, ना चखना वो। ए दाई, हाँ? ना, ना चखना, उल्टी लागत मोला। ये ले ना गा, नाना तो हवा। दे। ये ले। दबान दे। डारे वो। का गा? साले कुकरी मछली खवाते। ओ, कुकरी मछली गा। कस गा? ते रात दिन दारू मन पिए पिए ओती किंदरत हस, ओती किंदरत हस, काम ना धाम के। अउ तो बाल बच्चा तो डौकी लेकर ते कामा पोसबे। हैं? अरे दाई, तैं नहीं जानस वो। चल ठीक हे, वो अंदर के भीतरी के बात हे। अब मैं तोला बताए नहीं सकूं, काबर वो मोर बिजनेस हे। मैं ना दाई, शाम के अउ आथों 50 ठन रुपया लेके, अउ पीहूं, तोर धंधा चलत झन नहीं ला बता। हाँ, मोर धंधा पानी बने चलथे गा, बस, चले एक गिलास ला धो देबे दाई। हाँ, ए, चल, चखना चल। खात रहे, बच गे, रख ले। ले। ठीक हे? ठीक हे। हाँ, ले दाई, पाँव हाथ जोड़त हूँ तो। खुश रहो, खुश रहो। बने हे, ये दे भैया, मोर धंधा पानी अब बइठे बइठे मोर अइसने चलते रहय, मोर पेट रोजी चलत रहय, धंधा पानी अइसने। अरे साले, दिवाली तिहार दुनिया भर रहय, चाहे झन रहय, मोर कोई टेंशन नहीं हे। अरे, अरे भैया। जय राम, जय राम। जय राम, जय राम। अउ का हाल चाल हे, सब बढ़िया हे? सुन ना, सुन ना। काय रे? माँ कसम। हाँ। वो चीज ला भुला गेंव गा। अच्छा, हाँ। वो जकाड़ू हे। हाँ। वो खोपचा में बलाय हे। के बजे बुलाय हे रे? अरे तो टाइम होगे, 12 बजे बलाय रिहिसे, 12:10 होगे। अइसे का? त जा, वो कुआं पार में रह। मोर इंतजार करत होही? हाँ, हाँ। त ले मैं जात हूँ, आय? जात हे, लेकिन देख भाई, शाम के अउ क्वार्टर पियाबे। ले ना, पियाहूँ ना। हाँ, तो हाँ। मैं दे गली जात हूँ। ले जात हूँ भाई। झन झाँक लँव साले ले, एकाक कन हल्का फुल्का झाँक लेथँव, कइसना प्यार होथे। कतका टाइम होगे, अभी तक ले मोर ढोलढोल ह नइ दिखत हवय। मोर दाई ददा ह तको ओती बर खोजत होही अउ कहत हे, मैं बारी म कतका बेर के ओखर वेट करत हँव, नहीं, अभी तक से नइ दिखत हे। कइसे करत हे एकदम से। हाय मोर चांद। ए, कइसे एकदम ते कतना टाइम मार अरे, का करबे रे जकाड़ू, आय, अब बस्ती में हाका, अब मैं करथों कोतवाली काम, सरकारी नौकरी वाले आदमी हों, त टाइम बेटाइम मोला हाका पारना पड़थे। ये गली, वो गली, ये गली, ये खेत, वो खार, दुनिया भर जाए आय ल पड़थे पगली। माँ कसम, महूँ दू चार दिन में ए ददा, मैं तो देखे बर तड़पत रहेंव राजा। सच में? सही माँ कसम, तो जब तक कि नहीं देखों ना, मोर आत्मा कचोटथे रे पगली। महूँ तोला ना, हाँ। कतना टाइम के इंतजार करत रहेंव राजा। हाँ, मोर जोड़ी, माँ कसम, तोर बिना एक पल नहीं रह सकों। अउ मन अइसे लगथे, तोला धर के मोर घर ले जाऊं लगथे पगली। तो चल ना, तब फिर मैं चल लेतेंव तोर घर। अरे सुन तो, अतिक जल्दी का हे? ले भाई, अब ते मोर घर जाहूं कि कहत हस ना, अब मोर घर के बेवरा ल पूरा जानत हस। त सुन ना पगली, काली जुवार ना रामायण गुड़ी कर ते मस्त पहिन ओढ़ के आ जाबे, मैं उहीच कर मिलहूं, तहन मोर घर ले जाहूं रानी। रामायण गुड़ी नहीं बस्ती में? छी, तैं अइसने करथस, झूठ मारथस मोर तीरा। ले भाई, तोर सामने मैं झूठ नहीं बोलों, तेह काली जुवार ना रामायण गुड़ी कर बढ़िया सज धज के साड़ी वाड़ी पहिन के आबे, तहन मोर घर में ले जाहूं तोला। नहीं, मैं अभीच्चे जाहूं, मैं जाबेच करहूं तोर संग, मैं आजेच्चे जाहूं, फिर जाहूंच्चे। अइसे का? हाँ। अरे त लुगरा कपड़ा चेंज कर ले न पगली, इसने थोड़ी जाबे रे। नहीं, मैं तोर संगेच म जाहूं, चल, मैं पहिला मैं चुपचाप धर के निकल जाहूं। अइसे का? हाँ। ले, देख, मैं आगू आगू रहूं, हाँ। अउ मोर पाछू पाछू ते रहिबे ना। चल, चल। ले, चल, चल, चल। ले, चल, चल। आज आइस हे ढोलढोल हमर घेर म। रुक ना, ओखर डौकी ले ना कइसनो करके ना ले दे के ना निकालहूं घर ले, अउ ओखर बाद फिर ना मैं ओ घर म राज करिहूं। चल अब देखिहूं, आज जहाँ जाथे साड़ी वाड़ी पहिन के तैयार होके, फिर ना ओखर डौकी ले ना घरेच ले निकालहूं अउ मैं ओ घर म राज करिहूं। जा। अरे, मैं ये का देखत हूँ, हैं? ढोलढोल टूरी धर के जावत हे, अपन घर शादी करके लेगहूँ कहत हे। माँ कसम, एमा त मोर जबर फायदा हे, 1500 त मिल ही जाही मोला। चल, भौजी ल जाके बताना चाही, माँ कसम, मजा आ जाही। अतेक बेरा हो गे, एला बनिहार बर भेजे हंव खाले पारा डहर, अभी तक नइ आ पारे। पता नहीं कत्ता टीम हे, 10 बजे के भेजे हंव, तेने 2-2:30 बज गे, अभी तक ले मैं नहाए धोए नइ हंव। आहे त नहाव धोव कहिके पता नहीं का सोचथे, का करथे। अभी तक ले काय ला बनिहार नहीं मिले होही? ए भौजी, ए भौजी, भौजी हो। हाँ? हवय घर में हवय। ए भौजी। हाँ? ए भौजी। का होगे नंदलाल, एत्ता पान के का बात हे, हड़बड़ हड़बड़ करत हस? अरे बात चोखा करथंव मैं। का होगे तेन ला बताबे? बहुत कुछ होगे। देख भाई, ते घुमा फिरा मत, वइसे भी मोर दिमाग खराब हे। सुन ना भौजी। हाँ? मोला रकम पानी देबे तब बता सकत हंव। तोर बाप ह मोला लाख धरा दिए रे, त देहा मोला तो। अरे वइसन बात नो हे भौजी। देख भाई, ते घुमा घुमा मत गोठिया, वइसे भी मोर दिमाग खराब हवय। भौजी, ऐसा चोखा बात बताहूँ, रकम लगथे। का रकम? पैसा हो। नहीं, तुहर बाप ह ना मोला ला के धरा दिए घर में, त मैं पैसा दहा तुमन ला। वइसन बात नो हे भौजी, बात अइसे हो, भैया ह ना दूसर, नहीं, पहली पैसा का चीज? पहली पैसा दे। ए, ले, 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 बता, बता, ए, ले, ले, पैसा धर। नहीं, फिर मैं जात हूँ। ए ले, ए ले, ले, रुक, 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 ए ले पैसा, अतकन तो बन जाही ना। ये 50 रुपये में का हुई, अतना चोखा बात लाने हंव, 1500 देबे तब बता। ले ना नंदलाल, तैं चखना खा लेबे, अउ का, हैं? सुन मोर बात ले। हाँ। भैया ह ना, खोपचा पारा के टूरी ला। खाल्हे पारा? हाँ, जकाड़ो नहीं हे एक झन वो बिलई। अच्छा। उही ला माँ कसम वो ना डौकी बना के लानत हे। चुप गा, पागल वागल हो गे हस का? अइसे गोठियाथस। मोर डौका अउ आने आने कोई ला, मोर म का कमी हे त आने कोई ला ओह डौकी बना ले। अब देख भाई, मोर बताए काम समझना नहीं समझना तोर काम, मैं चले। सुन ना नंदलाल, सुन ना, सुन। हाँ, बता। ते सही कहत हस का? देख, मैं ना पीने खाना वाले आदमी, हाँ। झूठ नहीं बोले। अगर अइसे बात होही ना, त फेर ओला आज घर आन दे। मैं बतात हूँ ओला, बहुत तोला डौकी बनाए के शौक हवय ना, सब निकालत हूँ कुछ छिछोरीगिरी ले। तभे 10 बजे के भेजे हूँ, तेन 2:30 बज गे, अभी तक ले नहीं आए हवय, है ना? अब आत हे घर म, अब ओ टूरी आहे त उहू चुंदिया चुंदिया के भगाहूँ, अउ ओला आन दे, ओला तो रुक जा बतात हूँ। जात हूँ साले ले, डोकरी घरे घाव मार के आ जात हूँ, काबर? चीट भी मोर, पट भी मोर। तुम साले मरो चाहे कटो, मोला काय करना हे? अभी तक ले नहीं दिखत हे ढोलढोल ह, अउ मोला रामायण गुड़ी म रहिबे कहिके कहि दिसे। रह तैं आ त तोला ना त फिर बतात हूँ, अभी तक ले नहीं दिखत हे, कती हे भाई? कइसे नहीं दिखत हे? अरे पगली, ते तैयार हो पूरा आ गे? तो तैं तोला कतका बेर के देखत, तैं कहाँ चल गे रहे, तेला बता पहिली। अरे चिल्ला मत, गाँव के मन देख डरही, सुन डरही, त हमर ऊपर बहुत बड़े बद्दी आ जाही। जब के बात तब हे, चल घर में चल, मैं आगू आगू जात हूँ। मान लो मोर बाई पूछही ना, ये कोन सगा ए कही ना, त मोर मितान के बहिनी हे कहिके तोला बुद्धू बना दूँ, है ना? चल। ले चल। वो मणिपुर म कांटा हवय। कइसे एतना बड़का पेड़ बाढ़ गे हवय, एको कन के, एको ठन तो फर लग जतिस। कम से कम अनार दाना तो फोकट म खाए ल मिल जतिस, अतेकन महंगाई म। अउ देह कतका मोहनी, ए मोहनी, ए, काय बूता करत रहे हो? ए दे, देखत रहे हो। ए दे, सगा आए हे, पानी दे दे। वो मितान के बहिनी हे, काय हे बिचारी के ना, आदमी ह छोड़ दे हे, त दू चार दिन रह जही, हाँ। अपन घर बूता कर ली। आदमी ह ओखर छोड़ दिए हे, त हमर आदमी धर लिए हवे। हाँ, हाँ, त मैं धर के मिहिला हो, तब धर ली, समझ ले। चुपचाप रही, समझे? हाँ? तोला शरम नहीं लगे का? मोर आने कोई डौकी ला लेके आए हवस त मैं कहाँ जाऊँ, ले तू बता। अरे पगली, मोर मितानिन के बहिनी हे, कइसे अनाप शनाप मत बोल। ते बाद में लड़ लेबे, अभी सोचबे खाना पीना जो भी काम बूता नहीं करही ना, त ते मोर कर कंप्लेन कर लेबे। एकन मैं थोड़ा नहा धो के थोड़ा फ्रेश होहूँ, थोड़ा थक गे हूँ जी, ते समझ मोर बात ला। एती आ बहिनी। हाँ, त ओखर मितान के बहिनी हवस? हाँ। सही में? रुक जा, आज के दिन ले शुरुआत करत हूँ, एखर रगड़ा ल नहीं टोर दहूँ ना, त मोरो नाम मोहनी नहीं। हाँ, हाँ, हाँ। चल बहिनी घर, चल अंदर में, हैं? चल। देखा तो बिलवी नहीं तो आए हे, एकदम महारानी असन सुते घर में घुसर के। अभी बतात हूँ तोला, सुतात हूँ ना आराम से, रुक जा बतात हूँ। जकाड़ो, वो। आई, काय? आ तो बहिनी। काय? ठौकेच टाइम में आए हस हमर घर तैं। अब आए हवस है ना, त एतेक बड़े घर के बुता मैं अकेला थोड़ी न करे सकूँ है ना। तेखर ले ना बांट लेथन काम ला। लीपना हे, बहारना हे, अउ का कहिथे घर ला झाड़ू लगाना हे, अउ साइड साइड दीवाल मन ला बहिनी, ओमा छुही मा लीपना हवय है ना, अउ पानी भर के लाना हवय, अतकेच काम ला करना हवय। अउ ना गाय गरुवा मन आही ना, तो मन ला पैरा दे देबे, कोटना म पानी डाल देबे, ठीक हे, तहाँ तोर काम खतम। काबर कि दिवाली तिहार आत हे बहिनी, है ना, अउ का कहिथे मैं अंदर म ना भगवान के फोटो उटो हवय, तेन मन ला ना पोछत पाछत हूँ, तब तक ले ते बाहर के काम ला निपटा ले, ठीक हे? ले, हाँ। अउ ना बिहनिया नाश्ता करे रहन ना, तेमा के बर्तन ह मांजे हे, तेनो ल मांज देबे, ठीक हे बहिनी? हाँ। जा, मैं जा। ले ना, ठीक हे, ठीक हे। अउ सुन ना, कपड़ा ल तको धो देबे। ले ना, त मैं जात हूँ। हाँ, जा। चल दाई, झाड़ दे। चल दाई, लीप देथन थोड़ा सा। ए फूलमती, फूलमती, ए फूलमती, फूलमती, तोला कइसे लागथे? ए फूलमती। ए दीदी, पानी लेके आवत, आ तो। प्यास लगत हवय। हाँ दई, कतका टाइम आही? चिल्लाहस का? थोड़ा तो पानी मंगा रहे हों दीदी, प्यास लगत हे, दे ना थोड़ा पानी दीदी। का कहे? पानी। तो तैं अभी ठीक से काम ला नहीं करे बहिनी, अउ तहाँ पानी मंगाए लगे हस, आय? अइसन हम कैसे होय काम हले तो बता, हैं? त तो मोहे नौकरानी बना दियो, ओती बर काम करत हों तेला छोड़ के आए, का चीज पे बुलात की त देखे नहीं हस, झारे हंव तेला, अउ एदे लीपे ला चालू करे, अतना लीपे हंव, त थोड़ा पानी दे देबे त काय हो जाही? एक कन तैं ह ढूंढ के नहीं पी सकत, देख में रहता। अब जान दीदी, ना देना जान। छी, कैसे ओखर डौकी ह एकदम साय साय करथे ददा। ए ले पानी, अउ कुछ कहत रहे का तैं? ना, कहाँ कुछ कहे मैं? तो का साय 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 सुनात रहिस मोला? कहत रहे दीदी, ओ महतारी वंदन योजना आए हे ना, है ना? हाँ। अउ साय साय पैसा डालथे, हाँ। ओही ला तो कहत रहे, साय साय पैसा आथे, इसी की। अच्छा, महतारी वंदन वाले के धस? मोरो म तो डारिस दू घांव ले साय साय, लेकिन का पता कैसे तीसरा बार म अटक गे रोगहा त। अब का पता आ जाही त। फेर तैं ह ज्यादा गोठिया मत। आई पैसा ल कहत हस का दीदी? त काला कहत हंव? हाँ। पैसा ल तो कहत हंव। ऐसे। अब काम कर जल्दी जल्दी। ले ना धाव। छी ददा, इहाँ मोला काम करवाला लाहे, धान का कहिथे, रानी बरोबर रखे ला एकदम से कैसे हेवय ददा, मोला नौकरानी टाइप के रखत हवय। छी, मोला सब काम ला भिड़ा दिही, जो का कहिथे, चला तोला रानी बना के रखहूँ करके, कहाँ मोला नौकरानी बना दिए। ए ददा, ए घर म तो सुख नहीं हे। ए ददा, छी। भारी फरमाइश देथे ओखर डौकी ह तको, अउ ढोलढोल ह मोला का करके कहि के लाए हे, ए तोला का करथे रानी बना के रखिहूँ, चल ना। का का बड़बड़ात हस वो जकारो? नहीं, कुछ नहीं कहत हंव दीदी। काम कर ना जल्दी। एने करत हंव। छी कैसे? ओ दादा एकदम। लिपा गे का? हाँ, लिपा गे दीदी, लिपे ल थोड़ा काऊ बाचे हे दीदी। ले त ओ पान ल लीप अब। ले ना त हाँ। अउ जल्दी लीप के बर्तन ल मांजना हे। हाँ हो। छी, कैसे हे दादा, खटौकी ह अपन रानी बरोबर रखावय, अउ मोला ना नौकरानी बना दिही। छी, कैसे हे दादा, एकदम अउ का कहिथे, एकदम फरमाइश देवत हे, बर्तन ल मांज देबे, झाड़ू पोछा लगा देबे, ओ झाड़ देबे, ओ लीप देबे, दादा। ए घर म ना गऊ सुख नइ हे, छी, मैं नइ रहंव दादा। ए ढोलढोला कैसे करथे? जल्दी आ ना। आवत हंव दीदी, आवत हंव, आत हंव, आत हंव, आत हंव। ले दई जात हंव, दीदी ला लेके आंव। बोले हवय, अउ कैसे एकदम से दादा मोर नौकरानी टाइप के रख लिए हवय। अरे, काय बूता करत हस जी? उठ तो, उठ तो। काय बूता करत हस ते? काय बूता करत हंव? तोर डौकी तो मोला भिड़ा दिए, जा लीप दे, पोत दे। ओ, का कहिथे बर्तन ला धो दे कहिके कहिसे, तैं मोला का कहे? रानी बराबर रखंव कहे हस ना। अउ कहाँ तोर डौकी मोला नौकरानी बराबर रखे हे। चिल्ला मत पगली, काबर मोर बाई बोलिस तोला मालूम हे? अरे दादा, सामने दिवाली तिहार आत हे, त ते खाना वाना दिस कि नहीं दिस? कहाँ दिस हे कुछु ला, मोला तो पूछबो नहीं करिस, ना पानी नहीं देत रहिस, उल्टा चिल्लावत रहिस मोला। ऐसे कर ना, तू इही कर दे, इतना दे ना, मैं एक कन पोत देता हूँ। हाँ। तुमको सलाम, ये दई बहुत प्यार। अउ थोड़कन तो तिल लीप देन जी। हाँ, हाँ, ये तो लिपत हूँ, लिपत हूँ, लिपत हूँ, लिपत हूँ। हाँ। हाँ, लिपत हूँ, हो जाता है। त तैं हा ए तिराल लीपे बर आए, है ना? आज तक हो गए 24 साल शादी होए हमर, आज तक ले तैं लीपे नहीं हस घर ला। अब अभी तक कोन हिसाब से लीपे? हमर वो मितानिन के बहिनी आए हे ना, ये दे, एकर हेल्प करत रहे वो। हेल्प करत रहे। मोर हेल्प नहीं करे आज तक ले, ओकर हेल्प करे लगे। तैं हा कैसे हो, हैं? कैसे मोर डौका ल भिड़ो दिस लीपे बर? तोला कहूँ ना मैं लीपे बर, ऐसा नहीं कहूँ कि वो हाई तो वाला दे दे, लीपे बर, वो लीपी ऐसे कह के। हेल्प करत रहे। हेल्प करत, चुपचाप नहीं समझे। मैं नहीं कहे हंव दीदी, कलर ह ना लगे हे धन नहीं कहिके देखे बस ला कहे हंव मैं, मैं तो नहीं कहे लीपे ला। हाँ, हाँ, मोई बस ला तुमन ना बेवकूफ बना पाए हा। सादा कलर में का कलर लगही ले बता। नहीं, चेक करत रहिस हे गाढ़ा। चेक करत रही, गाढ़ा रहे कि नहीं। ओ हाँ, माई लोगिन मन के काम हे, टूरा मन के काम ना हे, जाने। आज तक होगे मैं लाली काड़ी काड़ी छुए ल नहीं दिया होता है, लिपवात हस ओखर तीर। अब जा, जा, हाथ धो के आ, खाना खाबे, चल। हाँ। अउ लीप एती ला अच्छा से। भारी काम जोंगइया आए हवय, जल्दी लिपा जाना चाहिए। छी दादा, एकदम कैसे करथे एकर डौकी हा। हमला काम करवा करवा के पूरा थको डारिस एकदम से। सब कति काम ला पूरा मैं करे हंव। अब एक ठोक ला ओहा नहीं करिस, तो कैसे करथे एकदम रानी बरोबर रखव कहिके बोल देथे, अउ मोला नौकरानी बना दिए हे एकदम से। छी। छी दादा, इहाँ ले ना मोला खाए पिए तको नहीं मिला। मैं नहीं रहंव दादा, मैं भागत हंव, मैं नहीं रहंव। तर दादा, मैं इहाँ नहीं रहंव। ए, सुन तो, ते कहाँ जात हस जी? मैं, हाँ, मैं अपन घर जात हंव। काबर? काबर? हाँ? काहे इहाँ मोला तैं ह रानी बरोबर रखव कहिके मोला लेके आए हस तैं ह? हाँ, हाँ, ना? हाँ। अब तोर डौकी ह मोला नौकरानी टाइप के रखे हे, मोला नौकरानी बना हे, है ना? का नौकरानी बना? काम करवावत हे, बर्तन धोवावत हे, ओ फिर लिपाई करवावत हे, फिर झरवाई करवावत हे, है ना? अरे पगली, एक घर में रहना है तो झगड़ा लड़े से कोई काम काज नहीं। ते समझस काबर नहीं रे? दिवाली तिहार हे त लिपई पोतई में माटी गोटी काम ल करे ल कहाथे। ओ समय में काम ह थोड़ा हावी हो जाथे। ऐसे कि कहाथे, तोर नौकरानी नहीं बनाहूँ रानी, बाकी तोर सुख से रखहूँ ना, तोर से मया नहीं करे कि त चन्ना बाड़ी डहन जाबो। अरे आना आबो अब खो, अरे पगली आना। हाँ, जावा, जावा तुमन ह। नंदलाल ह जो मोला बताए रहिस हे ना, 100% सही रहिस हवय। प्यार मोहब्बत करे ल गए हे ना बारी डहर। रुक जा, अभीच्चे तोर प्यार मोहब्बत ला नहीं निकाल दहूँ ना, त का के बात। मोर घर म आए हे अपन हक जमाए ला, रानी असन रहिहौं कहिके। रुक जा, रुक ना, आत हंव महूँ, हाँ, पहुँच बस जाओ चन जगह में। हाँ। सुन झगड़ो, मैं तोर से भक्कम मया करथों। हमर घर के कल मुही का कहिबे, ते तो ओकर से एकदम गोरी नारी स्मार्ट हस रे पगली। असल बात ना, दिवाली तिहार नजदीक आगे करके तोर काम बुता काम ल किस पगली, अउ ते इही नाराज होके ते मैं जात हों, कहाँ का मोर नौकरानी बनाए, तोला झुलना म झुलाहूँ रे, मोर रानी, मोर जुल्फे, मोर कन्या, माँ कसम, तोर बिना एक पल नी रहि सकों रानी, मोर सुंदर, मोर भाई। माँ कसम, चिंता मत कर, अभी काम हे तेल कर ले, वो कहा दे कर ले, बाकी तो रानी जैसे बना के रखे बर मैं राजी हूँ। तहन बाकी समय में ना, मैं तोला रानी जैसे बना के रखूँ, रानी। हट, ऐसे झूठ मारथस तैं ह मोर तीरा। मोर प्यारा पति। हाँ। एक खुद दे दिस का जी? हाँ। भाई है इसका। खड़ा हो ना, खड़ा हो, बता। खड़ा हो। खड़ा हो। हाँ। ए सब तुहर मन के का चलत हे? का चलत हे? कुछु नहीं, ए कहत रहिस हे बाथरूम कति के देखाए बर ला। हाँ, त बाथरूम ला बता के भी तो जा सकत रहेस ना। हाँ, तो थोड़ा धूप लगे त बैठ के रहे हूँ ऐसे। तैं का समझथस, हैं? हाँ? दुनिया के मनखे ल मैं चोदू बनात हूँ, तैं ह मोला चोदू बना ला। हैं? तुहर ए सब लटर सटर चलत हे, तेखर बारे में मोला पता नहीं रही का? हैं? सब कुछ जाना तो समझे, नंदलाल मोला खुद बता के चल दिया हवय कि ओह नवा बाई लेके आत हवय ऐसे कहिके, लेकिन काबर नहीं बोलत रहा? देखत रहो कि तुम्हर रंगे हाथ कब पकड़ाहूँ मोर सामने में कहिके। अउ आज ओ दिन आ गे हवय। मैं ह घर में हवं, तेन मैं तोर घर वाली नो हंव? का चीज के कमी मोर ऊपर में, तैं एला लेके आए हस, ले बता। हैं? अउ तैं ह दूसर के घर बिगाड़े बर तोला कह दे, तोर डौका छोड़ दिस तोला, त तैं मोर डौका के पीछे पड़ गे हस, हैं? फ्री फोकट में खाए ला आए हस तैं, हैं? अउ का कहिथे, मैं तोला खुद काम जोंगत रहूं, समझे? जानबूझ के काम जोंगत रहूं कि देखत हंव, ए कै दिन सही सकत हे कहिके, लेकिन तैं ह एक दिन नहीं सही सके हस। अपन डौका ला मैं हा, जब आदमी अपन घर बसाथे ना, त ओला का का चीज सहे ला पड़ जाथे, लेकिन तैं हा एक दिन नहीं सह सके, तैं का तैं ओकर संग में हवस, सुन ना बहिनी मोरो ला। तैं हा तो अभी अभी आए हस, अब मैं हा 5 साल के मोर प्यार हे, 5 साल के, समझे? 5 तो का हो गया? अभी तो लेकिन ओकर शादी हो गया ना, अउ तोरो तो शादी हो गया रहिस, तो तोला समझना चाहिए कि अब ओकर शादी हो गया कहिके, हैं? 5 साल के प्यार से कुछ नहीं होय। बात का चीज के, तेरी इज्जत के। तैं काबर अपन इज्जत उछाले रहे हस हमर घर में, हैं? ओ मोर पति हवय, ओ सिर्फ मोर हक हवय, काबर कि मैं ओखर सात फेरा लिए हंव, रखेल न हंव मैं ओखर। सुन न बहिनी, मोर 5 साल के प्यार हे, ठीक? अउ तैं तो नया नया हस, तैं ह ना, एक साल होए हे तोला, तैं ह निकल घर म, ए घर म मैं राज करिहौं, मैं रहिहौं। अच्छा। हाँ। मोर सास ससुर के बनवाए घर म ना मोर हक हे, समझे, तोर हक नइ हे। भारी होशियारी मारत हस तेन। अउ ए बता, आज तो तैं मोर घर ला बिगाड़े लागे हस। अउ खुदा न खास्ते कभू तोर घर म अइसनहे कोनो आके बइठ जाए रहितिस, त तोला कइसे लगतिस, तेन ला बता। हैं? कइसे लगतिस, बता ना। बुरा लगतिस। अगर तोर पति हा आने डौकी ला के घर म तोर जगह ओला देतिस, त कइसे लगतिस, तेन ला बता, कतेक पान के लगतिस? आने कोई घर बिगाड़े बर ना बहिनी, सब कोई आगू हो जाथे, पता हे। लेकिन अगर ओही चीज ह ओखर ऊपर म आथे ना, तब फेर पता चलथे कि मैं ओखर साथ कतना गलत करत रहेंव कहिके। हाँ बहिनी, सही कहत हस। तेखर ले तैं जा बहिनी, मैं तोला अभी प्यार से मुंह म बोलत हंव, नहीं तो ना, का होही तेन ला मैं खुद नहीं जानंव। सही म बहिनी, मोर से गलती होगे। मैं ह ना प्यार के चक्कर म ना आगे रहे हंव ना, तेखर चक्कर म मैं हर आए पर गे हंव इहाँ, नहीं तो नहीं आ रहितेंव बहिनी मैं ह एकदम से। मोर से गलती होगे बहिनी, माफ कर देना। ले, अइसना मत कर बहिनी, तैं ह मोर बड़े दीदी असन हवस, भले मैं बहिनी कहत हंव त का हो गे, लेकिन तोला तोर गलती के एहसास होगे ना, इही मोर बर बहुत बड़े बात हे। अब तैं ह जा अपन घर। हाँ बहिनी, सही कहे, मैं अइसना रहिती त मैं खुद नहीं करते। सॉरी ना दीदी, गलती होगे दीदी। ले, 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 कोई बात नहीं, ले चल। हाँ, जा। सही म दीदी, आज के बाद ना तुंहर बीच म मैं नहीं आऊँ ना। ले, हाँ, ठीक हे बहिनी, जा तैं ह। चल, कम से कम एला समझ तो आइस कि एह का गलती करे हवय। अब ओखर पारी हे, जात हंव ओला बोल। ये ददा, बाई रंगे हाथ पकड़ डलिस भगवान। का होही भगवान? कइसे? ओ मेर गुठियात रहन त तोला सुसु लगत रहिस? भागे हस ओती बर ले मार। अउ तैं कइसे करत हस जी, एकदम से ले त बता। अभी हमर शादी ल ठीक से एक साल भी नहीं होए हे, अउ तैं ह अइसन ह, एक एक से डौकी ला ला घर म रखबे त फेर मैं कइसे रह पाए हंव? अगर तोला सिधाई से मोला रखना हे त रख, अउ नहीं रखना हे त फेर मैं जात हंव अपन मइके। का करहूं? नहीं, नहीं, बाई तैं बिहाथस। अब गलती मोर से हो गे। आज के बाद कोनो लड़की, कोनो माई लोगन ला मैं अपन आंख में आंख मिला के नहीं देखूं। अब आज के बाद में अइसन गलती नहीं करूं। मैं ए दे कान पकड़ के उठ बैठ करत हों रानी। ए ले। हाँ, ले चल, ठीक हे, ठीक हे, ठीक हे, भइगे, नहीं लगे। जा हाथ मुंह धो के आ, खाना निकालत हंव। हाँ, हाँ।